श्रीत्रिपुरसुन्दरी मूलमन्त्रात्मकः चक्रराजस्तवः। श्रीगणेशाय नमः। ॐ का ला ह्रीं ह सा का ह ला ह्रीं सा का ला ह्रीं श्रीं कर्तुं देवी जगद्विलासविधिना सृष्टेन ते मायया सर्वानन्दमयेन मध्यविलसच्छ्रीविनुदुनालङ्कृतम् श्रीमत्सद्गुरुपूज्यपादकरुणा संवेद्य तत्त्वात्मकम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् एकस्मिन्नडिमादिभिर्विलसितं भूमिगृहे सिद्धिभिः वाह्याद्याभिरुपाश्रितं च दशभिर्मुद्राभिरुद्भासितम् चक्रे स्याप्रकटेज्यया त्रिपुरया त्रैलोक्यसम्मोहनम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ईड्याभिर्नवमिद्रुमच्छविषमाभिख्याभिरङ्गीकृतम् कामाकर्षिणीकादिभिः स्वरदले गुप्ताभिधाभिः सदा सर्वासा परिपूरके परिलसद्देव्या पुरेस्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लब्धप्रज्वलयौवनाभिरभितो नङ्गप्रसूनादिभिः सेव्यं गुप्ततराभिरष्टकमले संक्षोभकाख्ये सदा चक्रे स्यापुरसुन्दरीति जगति प्रख्यातया सङ्गतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्काराङ्कितमन्त्रराजनिलयं श्रीसर्वसङ्क्षोभिणी मुख्याभिश्चलकुन्तलाभिरुषितं मन्वस्रचक्रे शुभे यत्र श्रीपुरवासिनी विजयते श्रीसर्वसौभाग्यदे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हस्ते पाशगदादिशस्त्रनिचयं दीप्तं वहन्तीभिः उत्तीर्णाख्याभिरुपास्य पाति शुभदे सर्वार्थसिद्धिप्रदे चक्रे बाह्यादसारके विलसितं देव्या पुराश्र्याख्यया श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वज्ञादिभिरिनदुकान्तिधवला कालाभिरारक्षिते चक्रेऽन्तर्दशकोणकेति विमले नाम्ना च रक्षाकरे यत्र श्रीत्रिपुरमालिनी विजयते नित्यं निगर्भास्तुता श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं मूकमनर्गलस्रवदितद्राक्षादिवाग्वैभवम् दक्षाभिर्वसनीमुखाभिरभितो वाग्देवताभिर्युताम् अष्टारे पुरसिद्धया विलसितं रोगप्रणाशे शुभे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हन्तुं दानवसङ्घमाहवभुवि स्वेच्छासमाकल्पितैः शस्त्रैरस्त्रचयैश्च पापनिवहैरत्युग्रतेजोभरैः आर्तत्राणपरायणैररिकुलप्रध्वंसिभिः संवृतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीवागवजादिभिः करलसत्पाशासिघण्टादिभिः कामे स्याद्विरावृतं शुभङ्करं श्रीसर्वसिद्धिप्रदम्
चक्रेशी चापुराम्बिका विजयते यत्र त्रिकोणे मुदा श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारं परमं जपद्भिरनिशं मित्रेशनाथादिभिः दिव्यौघैर्मनुजौघसिद्धनिवहैः सारूप्यमुक्तिं गतैः नानामन्त्ररहस्यविद्भिरखिलैरन्वासितं योगिभिः श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वोत्कृष्टवपुर्धराभिरभितो देवी समाभिर्जगत् संरक्षार्थमुपागताभिरसकृन्नित्याभिधाभिर्मुदा कामेस्यादिभिराज्ञयैव ललिता देव्याः समुद्भासितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं श्रीललिताङ्गरक्षणविधिं लावण्यपूर्णां तनूम् आस्थायास्त्रवरोलसत्करपयो जाताभिरध्यासितं देवीभिर्हृदयादिभिश्च परितो बिन्दुं सदानन्ददम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीशादिपदैर्युतेन महता मञ्चेन संशोभितम् षट्त्रिंशद्भिरनर्घरत्नखचितैः सोपानकैर्भूषितम् चिन्तारत्नविनिर्मितेन महता सिंहासनेनोज्ज्वलम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारैकमहामनुं प्रजपतां कामेश्वरेणोषितम् तस्याङ्के च निषण्डया त्रिजगतां माता चिदाकीरया कामेस्या करुणारसैकनिधिना कल्याणदात्र्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीमत्पञ्चदशाक्षरैकनिलयं श्रीषोडशीमन्दिरम् श्रीनाथादिभिरर्चितं च बहुधा देवैः समाराधितम् श्रीकामेशरहस्सखीनिलयनं श्रीमद्गुहाराधितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ॐ काएईला ह्रीं हा सा का हा ला ह्रीं सा का ला ह्रीं श्रीं कर्तुं देवि जगद्विलासविधिना सृष्टेन ते मायया सर्वानन्दमयेन मध्यविलसत् श्रीविनुदुनालङ्कृतम् श्रीमत्सद्गुरुपूज्यपादकरुणा संवेद्यतत्त्वात्मकम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् एकस्मिन्नडिमादिभिर्विलसितं भूमिगृहे सिद्धिभिः बाह्याद्याभिरुपाश्रितं च दशभिर्मुद्राभिरुद्भासितम् चक्रेस्या प्रकटेऽद्यया त्रिपुरया त्रैलोक्यसम्मोहनम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ईड्याभिर्नवमिद्रुमच्छविषमाभिख्याभिरङ्गीकृतम् कामाकर्षिणीकादिभिः स्वरदले गुप्ताभिधाभिः सदा सर्वासा परिपूरके परिलसद्देव्या पुरेस्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लब्धप्रज्वलयौवनाभिरभितो नङ्गप्रसूनादिभिः
सेव्यं गुप्ततराभिरष्टकमले संक्षोभकाख्ये सदा चक्रे स्यापुरसुन्दरीति जगति प्रख्यातया सङ्गतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्काराङ्कितमन्त्रराजनिलयं श्रीसर्वसङ्क्षोभिणी मुख्याभिश्चलकुन्तलाभिरुषितं मन्वस्रचक्रे शुभे यत्र श्रीपुरवासिनी विजयते श्रीसर्वसौभाग्यदे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हस्ते पाशगदादिशस्त्रनिचयं दीप्तं वहन्तीभिः उत्तीर्णाख्याभिरुपास्य पाति शुभदे सर्वार्थसिद्धिप्रदे चक्रे बाह्यादसारके विलसितं देव्या पुराश्र्याख्यया श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वज्ञादिभिरिनदुकान्तिधवला कालाभिरारक्षिते चक्रेऽन्तर्दशकोणकेति विमले नाम्ना च रक्षाकरे यत्र श्रीत्रिपुरमालिनी विजयते नित्यं निगर्भास्तुता श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं मूकमनर्गलस्रवदितद्राक्षादिवाग्वैभवम् दक्षाभिर्वसनीमुखाभिरभितो वाग्देवताभिर्युताम् अष्टारे पुरसिद्धया विलसितं रोगप्रणाशे शुभे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हन्तुं दानवसङ्घमाहवभुवि स्वेच्छासमाकल्पितैः शस्त्रैरस्त्रचयैश्च पापनिवहैरत्युग्रतेजोभरैः आर्तत्राणपरायणैररिकुलप्रध्वंसिभिः संवृतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीवागवजादिभिः करलसत्पाशासिघण्टादिभिः कामेस्यादिभिरावृतं शुभङ्करं श्रीसर्वसिद्धिप्रदम् चक्रे चापुराम्बिका विजयते यत्र त्रिकोणे मुदा श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारं परमं जपद्भिरनिशं मित्रेशनाथादिभिः दिव्यौघैर्मनुजौघसिद्धनिवहैः सारूप्यमुक्तिं गतैः नानामन्त्ररहस्यविद्भिरखिलैरन्वासितं योगिभिः श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वोत्कृष्टवपुर्धराभिरभितो देवी समाभिर्जगत् संरक्षार्थमुपागताभिरसकृन्नित्याभिधाभिर्मुदा कामेस्यादिभिराज्ञयैव ललिता देव्याः समुद्भासितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं श्रीललिताङ्गरक्षणविधिं लावण्यपूर्णां तनूम् आस्थायास्त्रवरोलसत्करपयो जाताभिरध्यासितम् देवीभिर्हृदयादिभिश्च परितो बिन्दुं सदानन्ददम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीशादिपदैर्युतेन महता मञ्चेन संशोभितम् षट्त्रिंशद्भिरनर्घरत्नखचितैः सोपानकैर्भूषितम् चिन्तारत्नविनिर्मितेन महता सिंहासनेनोज्ज्वलम्
श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारैकमहामनुं प्रजपतां कामेश्वरेणोऽसितं तस्यां केचन निषण्डया त्रिजगतां माता चिदाकीरया कामेस्या करुणारसैकनिधिना कल्याणदात्र्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीमत्पञ्चदशाक्षरैकनिलयं श्रीषोडशीमन्दिरम् श्रीनाथादिभिरर्चितं च बहुधा देवैः समाराधितं श्रीकामेशरहस्सखीनिलयनं श्रीमद्गुहाराधितं श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ॐ काएला ह्रीं हा सा काहाला ह्रीं सा काला ह्रीं श्रीं कर्तुं देवी जगद्विलासविधिना सृष्टेन ते मायया सर्वानन्दमयेन मध्यविलसत् श्रीविनुदुनालङ्कृतम् श्रीमत्सद्गुरुपूज्यपादकरुणा संवेद्य तत्त्वात्मकम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् एकस्मिन्नडिमादिभिर्विलसितं भूमिगृहे सिद्धिभिः वाह्याद्याभिरुपाश्रितं च दशभिर्मुद्राभिरुद्भासितम् चक्रेस्या प्रकटेज्यया त्रिपुरया त्रैलोक्यसम्मोहनम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ईड्याभिर्नवमिद्रुमच्छविषमाभिख्याभिरङ्गीकृतं कामाकर्षिणीकादिभिः स्वरदले गुप्ताभिधाभिः सदा सर्वासा परिपूरके परिलसद्देव्या पुरेस्यायुतं श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लब्धप्रज्वलयौवनाभिरभितो नङ्गप्रसूनादिभिः सेव्यं गुप्ततराभिरष्टकमले संक्षोभकाख्ये सदा चक्रेस्या पुरसुन्दरीति जगति प्रख्यातया सङ्गतं श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्काराङ्कितमन्त्रराजनिलयं श्रीसर्वसंक्षोभिणी मुख्याभिश्चलकुन्तलाभिरुषितं मन्वस्रचक्रे शुभे यत्र श्रीपुरवासिनी विजयते श्रीसर्वसौभाग्यदे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हस्ते पाशगदादिशस्त्रनिचयं दीप्तं वहन्तीभिः उत्तीर्णाख्याभिरुपास्य पाति सुभदे सर्वार्थसिद्धिप्रदे चक्रे बाह्यादसारके विलसितं देव्या पुराश्र्याख्यया श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वज्ञादिभिरिनदुकान्तिधवला कालाभिरारक्षिते चक्रेऽन्तर्दशकोणकेति विमले नाम्ना च रक्षाकरे यत्र श्रीत्रिपुरमालिनी विजयते नित्यं निगर्भास्तुता श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं मूकमनर्गलस्रवदितद्राक्षादिवाग्वैभवम् दक्षाभिर्वसनीमुखाभिरभितो वाग्देवताभिर्युताम्
अष्टारे पुरसिद्धया विलसितं रोगप्रणाशे शुभे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हन्तुं दानवसङ्घमाहवभुवि स्वेच्छासमाकल्पितैः शस्त्रैरस्त्रचयैश्च पापनिवहैरत्युग्रतेजोभरैः आर्तत्राणपरायणैररिकुलप्रध्वंसिभिः संवृतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीवागवजादिभिः करलसत्पाशासिघण्टादिभिः कामेस्यादिभिरावृतं शुभङ्करं श्रीसर्वसिद्धिप्रदम् चक्रे सीचापुराम्बिका विजयते यत्र त्रिकोणे मुदा श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारं परमं जपद्भिरनिशं मित्रेशनाथादिभिः दिव्यौघैर्मनुजौघसिद्धनिवहैः सारूप्यमुक्तिं गतैः नानामन्त्ररहस्यविद्भिरखिलैरन्वासितं योगिभिः श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वोत्कृष्टवपुर्धराभिरभितो देवी समाभिर्जगत् संरक्षार्थमुपागताभिरसकृन्नित्याभिधाभिर्मुदा कामेस्यादिभिराज्ञयैव ललिता देव्याः समुद्भासितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं श्रीललिताङ्गरक्षणविधिं लावण्यपूर्णां तनूम् आस्थायास्त्रवरोलसत्करपयो जाताभिरध्यासितम् देवीभिर्हृदयादिभिश्च परितो विन्दुं सदानन्ददम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीशादिपदैर्युतेन महता मञ्चेन संशोभितम् षट्त्रिंशद्भिरनर्घरत्नखचितैः सोपानकैर्भूषितम् चिन्तारत्नविनिर्मितेन महता सिंहासनेनोज्ज्वलम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारैकमहामनुं प्रजपतां कामेश्वरेणोषितं तस्याङ्के च निषण्डया त्रिजगतां माता चिदाकीरया कामेस्या करुणारसैकनिधिना कल्याणदात्र्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीमत्पञ्चदशाक्षरैकनिलयं श्रीषोडशीमन्दिरम् श्रीनाथादिभिरर्चितं च बहुधा देवैः समाराधितम् श्रीकामेशरहस्सखीनिलयनं श्रीमद्गुहाराधितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ॐ काएईला ह्रीं हा सा काहाला ह्रीं सा काला ह्रीं श्रीं कर्तुं देवि जगद्विलासविधिना सृष्टेन ते मायया सर्वानन्दमयेन मध्यविलसत् श्रीविनुदुनालङ्कृतम् श्रीमत्सद्गुरुपूज्यपादकरुणा संवेद्य तत्त्वात्मकम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् एकस्मिन्नडिमादिभिर्विलसितं भूमिगृहे सिद्धिभिः
वाह्याद्याभिरुपाश्रितं च दशभिर्मुद्राभिरुद्भासितम् चक्रे स्याप्रकटेऽद्यया त्रिपुरया त्रैलोक्यसम्मोहनम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ईड्याभिर्नवमिद्रुमच्छविषमाभिख्याभिरङ्गीकृतम् कामाकर्षिणीकादिभिः स्वरदले गुप्ताभिधाभिः सदा सर्वासा परिपूरके परिलसद्देव्या पुरेस्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लब्धप्रज्वलयौवनाभिरभितो नङ्गप्रसूनादिभिः सेव्यं गुप्ततराभिरष्टकमले संक्षोभकाख्ये सदा चक्रे स्यापुरसुन्दरीति जगति प्रख्यातया सङ्गतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्काराङ्कितमन्त्रराजनिलयं श्रीसर्वसंक्षोभिणी मुख्याभिश्चलकुन्तलाभिरुषितं मन्वस्रचक्रे शुभे यत्र श्रीपुरवासिनी विजयते श्रीसर्वसौभाग्यदे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हस्ते पाशगदादिशस्त्रनिचयं दीप्तं वहन्तीभिः उत्तीर्णाख्याभिरुपास्य पाति शुभदे सर्वार्थसिद्धिप्रदे चक्रे बाह्यादसारके विलसितं देव्या पुराश्र्याख्यया श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वज्ञादिभिरिनदुकान्तिधवला कालाभिरारक्षिते चक्रेऽन्तर्दशकोणकेति विमले नाम्ना च रक्षाकरे यत्र श्रीत्रिपुरमालिनी विजयते नित्यं निगर्भास्तुता श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं मूकमनर्गलस्रवदितद्राक्षादिवाग्वैभवम् दक्षाभिर्वसनीमुखाभिरभितो वाग्देवताभिर्युताम् अष्टारे पुरसिद्धया विलसितं रोगप्रणाशे शुभे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हन्तुं दानवसङ्घमाहवभुवि स्वेच्छासमाकल्पितैः शस्त्रैरस्त्रचयैश्च पापनिवहैरत्युग्रतेजोभरैः आर्तत्राणपरायणैररिकुलप्रध्वंसिभिः संवृतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीवागवजादिभिः करलसत्पाशासिघण्टादिभिः कामेस्यादिभिरावृतं शुभङ्करं श्रीसर्वसिद्धिप्रदम् चक्रे सीचापुराम्बिका विजयते यत्र त्रिकोणे मुदा श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारं परमं जपद्भिरनिशं मित्रेशनाथादिभिः दिव्यौघैर्मनुजौघसिद्धनिवहैः सारूप्यमुक्तिं गतैः नानामन्त्ररहस्यविद्भिरखिलैरन्वासितं योगिभिः श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वोत्कृष्टवपुर्धराभिरभितो देवी समाभिर्जगत् संरक्षार्थमुपागताभिरसकृन्नित्याभिधाभिर्मुदा
कामेस्यादिभिराज्ञयैव ललिता देव्याः समुद्भासितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं श्रीललिताङ्गरक्षणविधिं लावण्यपूर्णां तनूम् आस्थायास्त्रवरोलसत्करपयो जाताभिरध्यासितं देवीभिर्हृदयादिभिश्च परितो बिन्दुं सदानन्ददम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीशादिपदैर्युतेन महता मञ्चेन संशोभितम् षट्त्रिंशद्भिरनर्घरत्नखचितैः सोपानकैर्भूषितम् चिन्तारत्नविनिर्मितेन महता सिंहासनेनोज्ज्वलम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारैकमहामनुं प्रजपतां कामेश्वरेणोषितम् तस्याङ्के च निषण्डया त्रिजगतां माता चिदाकीरया कामेस्या करुणारसैकनिधिना कल्याणदात्र्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीमत्पञ्चदशाक्षरैकनिलयं श्रीषोडशीमन्दिरम् श्रीनाथादिभिरर्चितं च बहुधा देवैः समाराधितम् श्रीकामेशरहस्सखीनिलयनं श्रीमद्गुहाराधितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ॐ काएईला ह्रीं हा सा का ला ह्रीं सा का ला ह्रीं श्रीं कर्तुं देवि जगद्विलासविधिना सृष्टेन ते मायया सर्वानन्दमयेन मध्यविलसत् श्रीविनुदुनालङ्कृतम् श्रीमत्सद्गुरुपूज्यपादकरुणा संवेद्य तत्त्वात्मकम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् एकस्मिन्नडिमादिभिर्विलसितं भूमिगृहे सिद्धिभिः वाह्याद्याभिरुपाश्रितं च दशभिर्मुद्राभिरुद्भासितम् चक्रेस्या प्रकटेज्यया त्रिपुरया त्रैलोक्यसम्मोहनम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ईड्याभिर्नवमिद्रुमच्छविषमाभिख्याभिरङ्गीकृतम् कामाकर्षिणीकादिभिः स्वरदले गुप्ताभिधाभिः सदा सर्वासा परिपूरके परिलसद्देव्या पुरेस्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लब्धप्रज्वलयौवनाभिरभितो नङ्गप्रसूनादिभिः सेव्यं गुप्ततराभिरष्टकमले संक्षोभकाख्ये सदा चक्रेस्या पुरसुन्दरीति जगति प्रख्यातया सङ्गतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्काराङ्कितमन्त्रराजनिलयं श्रीसर्वसंक्षोभिणी मुख्याभिश्चलकुन्तलाभिरुषितं मन्वस्रचक्रे शुभे यत्र श्रीपुरवासिनी विजयते श्रीसर्वसौभाग्यदे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हस्ते पाशगदादिशस्त्रनिचयं दीप्तं वहन्तीभिः
उत्तीर्णाख्याभिरूपास्य पाति सुभदे सर्वार्थसिद्धिप्रदे चक्रे बाह्यादसारके विलसितं देव्या पुरा श्रियाख्यया श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वज्ञादिभिरिनदुकान्तिधवला कालाभिरारक्षिते चक्रेऽन्तर्दशकोणकेति विमले नाम्ना च रक्षाकरे यत्र श्रीत्रिपुरमालिनी विजयते नित्यं निगर्भास्तुता श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं मूकमनर्गलस्रवदितद्राक्षादिवाग्वैभवम् दक्षाभिर्वसनीमुखाभिरभितो वाग्देवताभिर्युताम् अष्टारे पुरसिद्धया विलसितं रोगप्रणाशे शुभे श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् हन्तुं दानवसङ्घमाहवभुवि स्वेच्छासमाकल्पितैः शस्त्रैरस्त्रचयैश्च पापनिवहैरत्युग्रतेजोभरैः आर्तत्राणपरायणैररिकुलप्रध्वंसिभिः संवृतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीवागवजादिभिः करलसत्पाशासिघण्टादिभिः कामेस्यादिभिरावृतं शुभङ्करं श्रीसर्वसिद्धिप्रदम् चक्रे सीचापुराम्बिका विजयते यत्र त्रिकोणे मुदा श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारं परमं जपद्भिरनिशं मित्रेशनाथादिभिः दिव्यौघैर्मनुजौघसिद्धनिवहैः सारूप्यमुक्तिं गतैः नानामन्त्ररहस्यविद्भिरखिलैरन्वासितं योगिभिः श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् सर्वोत्कृष्टवपुर्धराभिरभितो देवी समाभिर्जगत् संरक्षार्थमुपागताभिरसकृन्नित्याभिधाभिर्मुदा कामेस्यादिभिराज्ञयैव ललिता देव्याः समुद्भासितम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् कर्तुं श्रीललिताङ्गरक्षणविधिं लावण्यपूर्णां तनूम् आस्थायास्त्रवरोलसत्करपयो जाताभिरध्यासितं देवीभिर्हृदयादिभिश्च परितो बिन्दुं सदानन्ददम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् लक्ष्मीशादिपदैर्युतेन महता मञ्चेन संशोभितम् षट्त्रिंशद्भिरनर्घरत्नखचितैः सोपानकैर्भूषितम् चिन्तारत्नविनिर्मितेन महता सिंहासनेनोज्ज्वलम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् ह्रीङ्कारैकमहामनुं प्रजपतां कामेश्वरेणोषितम् तस्याङ्के च निषण्डया त्रिजगतां माता चिदाकीरया कामेस्या करुणारसैकनिधिना कल्याणदात्र्यायुतम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीमत्पञ्चदशाक्षरैकनिलयं श्रीषोडशीमन्दिरम् श्रीनाथादिभिरर्चितं च बहुधा देवैः समाराधितम्
श्रीकामेशरः सखीनिलयनं श्रीमद्गुहाराधितं श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम् श्रीचक्रं शरणं व्रजामि सततं सर्वेष्टसिद्धिप्रदम्।